सुनो भैया हमारा गीत के अगला कड़ी में से कहे राधा क्या कहे क्या कहे रे कितन के अनुभव दुश्मन समझाओ करे कि राधिका एगो काम करो आज के कलयुगी है बहुत छोटे बाबा मोहरा फिल्म के शूटिंग में नहीं खजल लो तो हरा फिल्म की शूटिंग है। अरे हमारे भाई तू लोग तो एक ही चेहरा के बड़ा लोग तो हर नाम में भूले ले तू कृष्णा हो कि बलराम हो सही बात हम तो मित्र को बाकी नामवा जानो एगो को हम भैया भैया एक मिनट नंजनी भैया गोलू भैया भाई एगो कलाकार ना एगो व्यवहार के बहुत नेक इंसान और यारा के धरती पे भाई हमारा आइल बने इनकर सम्मान में एगो ताली बाजे के चाहिए और एगो बहुत ही अच्छा बच्चा लिटिल स्टार उसका कलाकारी आप देखिए अंशु बाबू आप आइए और गाना गाई और भाई के कलाकारी के मौका भी दिया जाओ थोड़ा भाई का एगो ताली बाजे के चाहिए बहुत ही अच्छा कलाकार और गाई अच्छा डांस करिए का हाँ तू रोमांस कर रही डांस करे हैं कलाकारी तो सुंदर होला लेकिन इनका बाबूजी से भी आग्रह करो कि गीत संगीत नाचे से ज्यादा गावे में भी ध्यान देवे के बाद वो हमें भविष्य उज्जवल होला बाकी हाँ देखो तनी सोचा तनी आए है उधो बाबा समझौलन तनी लइका के तनी प्रमोट कर देव सब है बबुआ बड़ा तो खिसिया के तो कबो हंस के तनी उधो बाबा समझाओ तरे का ये राधिका अच्छा इनके करा देखा बारे कि तू अब दोसर दुआर देखो कन्हैया आई है ना बाकी समझावत है का जीवन भर दुख हम सह केहू से कुछ ना कहो जीवन भर दुख हम सह केहू से कुछ ना कहो ई हम सह केहू हां इता नटवार कंपनी जोगिनिया हम बन जाई एही में भला जोगिनिया हम बन जाई एही में भलाई जोगिनिया हम बन जाई एही में बहुत सुंदर जोगिनिया हम बन जाई एही में भलाई
भैया अपना मन से अंजनी चाचा तो हर फैन हवा बंजू में ला बैठ से तरह से डर हो गई बा हमरा। हाँ हाँ बहुत सुंदर प्रस्तुति बा खूब आगे बढ़ो इतना कम उम्र में मंच पर है वाला जेकर डर खत्म होला माई सरस्वती की कृपा तहरा पर खूब बनो आ फिर हमारे भाई लोग आई तो वो लोग जोरे खड़ा रहे खूब सुंदर बीरा हयौरी अरे प्रेम के गोठरी जीवन भर ढोई ठाठरी की गई तेरी अरे बिन मरब ठिठुरी अनहियो हमरा जाई गई तेरी बिन मरब ठिठुरी अनहियो हमरा जाई हो कृष्ण भगवान की जय। चलिए बहुत सुंदर ऋषिकेश भाई।